चल आ। चल हा, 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 हा। अज जय जननी ज्वालामुखी। अउ सकल हरन भूमि भार। लज्जा मेरी राखियो माता। अउ भर सभा दरबार। अज भरे सभा दरबार शारदा। कि पहले तुझे मनाऊं मैं। आके कंठ में विराजो मैया। राग छत्तीस गाऊं मैं। चले हो। चले हो। प्रेम से बोल संत शिरोमणि रविदास की जय, दुर्गा मैया की जय, चंडी मैया की जय, निरई माता की जय। प्रेम से बोल गांव के शीतला मैया की जय। हैं? कइसे करथस रे? माइक ला चालू करत रे। माइक ला चालू करत रे। अरे, मैं सुंदर जयकारा बोलत हूँ, तो कम से कम तोला तो जय बोलना चाहिए। मोला एक बात बता, ए मन जयकारा नहीं बोले तो नहीं बोले, चल ठीक है, लेकिन ते तो मोर साथ आय सर, कम से कम तोला तो मोर साथ ते आना चाहिए। माइक चालू करत हों, का जाने चालू करे नहीं भाई। का होगे? का होगे करत हस? अरे, मैं सुंदर जयकारा बोलत हूँ, अउ ते चुपचाप खड़े हस यार, तोला शरम नहीं लगे रे? जयकारा बोला। कांदा ल खा, पानी ल पी। कांदा खा ला। ये कांदा खा ला हूँ। तोला खुद जा बोलना नहीं आ रे बठवा। कुछ मतलब तोर के मतलब मोला जा बोलना नहीं है। हाँ। मोला जा बोलना नहीं है। हाँ। अच्छा तोला आथे? ले चल जा बोला। चल तो जा बोला। कौन कौन जा बोलथे महूँ देखहूँ चल। बोलो कुकुर महाराज की। कौन सा जा बोलाथे रे? ए, कइसे रे, हमन जिहाँ जाथन ते कुकुर मन आथे, मान चल। तोला जाना तो ही रे। अबे, हमन पहिली जन्म में कुकुर रहेन, तइसे ला। जा, जा, जा था पहिली जमाना के ला। अरे आदमी मन तो अभी के जमाना नहीं जाने तो पहिली जमाना के बात करत हे। ओ कुकुर मन तो मोर साढ़ू हे। ओकरे सेती आथे रे तोर करा। महूँ साले सोचथों हर मंच में कुकुर मन कइसे तोला खुद जय बोलना हे, अब मैं जय बोलात हूँ। अच्छा ले बोला, कौन कौन जय बोलथे, महूँ देखथों। दाई हो, दीदी हो, बहिनी हो, मौसी हो, रेमटी रेमटी भांची हो, अउ रेमटा रेमटा भांचा हो। हाँ, ए ते काबर डरवात हस लइका मन ल बड़े बड़े ठेंगा ल धर के? मार डारबे कोई ला। सब झन ला दुनों हाथ ला खड़ा करके जय बोलाना हे। अउ दूसर बात, तुम्हर गाँव म हो ना, हमर बड़े भैया रिहिस हे, दुनिया में नहीं हे, संत राम रात्रे जी। ओकर सियानी में एक घांव आए रहे हों, अब हमर छोटे भाई मनोज रात्रे, ओकर बाद फेर ओकर लइका ही नहीं, ते मैं फ्री में नाचहूँ। अबे घोषणा कर, मोला मत दिही, कलाकार मन के पेमेंट ला दे दिही, मोला बस मत दिही। हाँ, त सब ला दुनों हाथ ला खड़ा के जय बोलाना हे, ठीक हे? बोलो रविदास बाबा की, बोलो अम्बेडकर बाबा की। अइसे जय बोलाथे रे भोकवा। भाई घनश्याम, मान गे यार, कतना चतुर, कतना बुद्धिमान हस मोर भाई। अरे मैं जयकारा बोलात हों, एको झन कुकुर मोर इहाँ जय नहीं बोलिस, लेकिन तैं छे के बोला बोला यार, जतका सुंदर सब झन जयकारा बोलो भाई, भाई। मान गे तैं कतना चतुर, कतना बुद्धिमान हस यार। अरे, काहे? मैं सरपंच में खड़ा हूँ, जीत जाहूँ का रे? कहाँ ओनवा अउ कहाँ हे पचेड़ा? इहाँ तैं सरपंच में खड़ा होबे। खुद के गाँव में नहीं खड़ा हो सकत। काट के इंचे जोड़वा लेते हैं। हाँ। मनोज रात्रे। हाँ, हमर छोटे भाई मनोज रात्रे के तरफ से 200 पुरस्कार मिले हे भैया ला, रंगधारा परिवार के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। एक झन अउ भैया ह, का संत राम, का समेलाल ध्रुव कि समेलाल ध्रुव, वहू दे रहिस हे 20 रुपया। वहू भैया ला रंगधारा परिवार के तरफ बहुत बहुत धन्यवाद। बिहनिया के जुगाड़ हो गे। बिहनिया जुगाड़ हे बे। 110 तेरा, 110 मेरा, समझ गए? का हो गे? भाई घनश्याम, सिर्फ मैं जयकारा बोलस यार। मान गे रे, कतना बुद्धिमान, कतना चतुर हस। हाँ। अरे तोर बुद्धिमानी ल देख के दिल गदगद हो गे मोर भाई। कैसे? ऐसे लागथे, मैं तोला एक ठन बात पूछना मन करथे। अरे एक ठन बात ला का आनंद भैया, ते 10 ठन बात ला पूछ सकथस। अच्छा। हाँ। बाप रे, एक ठन बात 10 ठन नहीं। हाँ। का बात यार। अच्छा मोला एक बात बता, ये जतका दिखत ते मन काय चल बता। ए मन का, ये बने ढंग के रेमट पोंछे नहीं जाने ते मन जान डार। ये मन का, ये मन महिला हे। हाँ। ये मन पुरुष हे। अच्छा। हमन दोनों झन नाचत, ते मन छक्का हर। का? काली नहीं, वो का कहते हैं, महासमुंद में चल देबे अउ ट्रेन में बैठ जाबे। त तोरो आँखी दिखत का? अरे, त का बात बोले यार? एक बात का 10 बात पूछबे। ते ज्यादा जानथस। ते ज्यादा जानथस। ले बता, ए मन का हे? अरे पागल, ये काय जानथस? इधर तोर नजर में जतका दिखत हे, मन सब गंगा हे, गंगा। इमन गंगा हे? हाँ, इमन गंगा हे। इदी मन गंगू हे। हमन दोनों झन नंगू हन। अरे यार, तोर नजर में जतका दिखत हे, सब गंगा हे रे, गंगा। का गंगा हे भैया? एती आ। एमे जो तोर नजर में जतका दिखत ना, एला का गंगा कथे जानथस? एला संत समाज रूपी गंगा कथे मोर भाई। और हमन इही गंगा के दर्शन करे बार, समझे? गंगू वाला। सही बात हे ना। और सुनत हस, ये जतका समाज रूपी गंगा बैठे ना, तोर मुख ला सुघर जोहत हे मोर भाई। काबर भैया? अरे यार, जैसे सुंदर के भगवान, भगवान के भजन ला सुनही के यार। अच्छा। जैसे कि हमन दोनों भाई सुघर मंच में आए हवन, जैसे भी बनिस, अपन मुखारबिंद से टूटी फूटी भाषा में भगवान के भजन ला गा डारे मोर भाई। अब तोर मुख से भगवान के भजन ला सुनबो कहिके नहीं, ये जतका समाज रूपी गंगा बैठे, तोर मुख ला सुघर जोहत हे यार। अच्छा, महूँ ल कुछ सुनाए लगही। हाँ, तहूँ ल कुछ सुनाए लगही मोर भाई। मस्त पावन अवसर हे भैया। पावन अवसर हे मोर भाई। रविदास बाबा के कार्यक्रम में आए हन, महूँ ल कुछ सुनाए लगही। तहूँ ल सुनाए लगही। मस्त दोनों हाथ ला जोड़ ले मोर भाई, अउ मस्त भगवान के ध्यान लगाना हे। लगाना हे यार। ले, तोला काय के भजन सुने बता, रामायण के बात सुन ले मोर करा, गीता के बात सुन ले, भागवत के बात सुन ले, पुराण के बात सुन ले, जे करा कथा अउ जे करा पुराण ला पूछबे ना, मैं खड़े खड़े इकर बिन देखे बता सकथों। बाप रे, मतलब अतना बुद्धिमान? हाँ। इतना दिमाग वाला? हाँ। जेकर के बात ला पूछो, बिना देखे खड़े खड़े बता देबे? हाँ। बाप रे, चल रामायण के बात बता। जानथस? सुनबे? ले सुना त यार। ले बजात रे। कहाँ रे बेंजो, मर गेस का रे? ले ओकर हाथ ले कनी मस्त दोनों हाथ ले जोड़ ले। अच्छा। काबर हम दोनों भाई आए हन ना, मस्त भगवान के ध्यान लगाना हे। लगाना हे। माँ शारदा ल ए मंच में बलाना हे। सही बात हे यार। काबर कि ज्ञान के देवैया, बुद्धि के देवैया माँ शारदा हरे। माँ शारदा हरे जी। पहली माँ शारदा ल बलाना हे, अपन कंठ में विराजमान करना हे। एक नंबर बात केहेस यार। चल बोल। हे माँ शारदा। हे माँ शारदा। हे माँ। हे माँ। कहाँ हस मम्मी? ये मम्मी कबे मम्मी? हैं? अरे इंसान अउ भगवान में फरक होथे यार। अरे इंसान ला बोलथा तो बोलथा। मैं मम्मी कथों अपन माँ ल, त मम्मी नहीं कहूँ मैं। अरे यार, दाई बोलना हे रे, दाई। दाई? हाँ। हाँ, कहाँ दाई? बाबू कैसे नाचा देखे नहीं आहे वो? वाला। हाँ, दुर्गा माता ल दाई कबे, अउ महिषासुर ला तोर दादा कबे। अउ राक्षस तोर भांटो। तोर बाबू मोर भांटो कैसे होही रे? पागल। त मोला आनी बानी कबे राक्षस। हाँ, त आनी बानी दुर्गा माता ल कबे। हैं? इसे कबे? मनीष पटेल। का नाम हे दादा? हैं? ओती, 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 ओती। राजू? डेरादो। डोकरा, डोकरा के नाम कैसे राजू? डेरादो। हैं? डेरादो, डेरादो। दयादू। मैं राजू का डोकरा, डोकरा कैसे राजू कहते रे का? हाँ, हमर बाबा के तरफ से 30 रुपये पुरस्कार मिले हे। बाबा ला नहीं, 100 साल अउ जी। अइसने आशीर्वाद देबो। बोलो रविदास बाबा की जय। ये 10 रुपये कहाँ हे रे? ये तो हे। सब झन ला, तोला रामायण के बात सुनना हे ना? मोर रामायण के बात सुनना हे। ले रामायण के बात सुन। ले सुना। बजाओ तो रे। या मड़वा नाचे बर आस हे। ये गवैया होते त गवातेंव तोला रे, नचैया होते त नचातेंव रे। ना। सुनत हस, घर के निकलती म तोर दादा मारे, आधा बीच में तोरे भाई जी। घर के निकलती म तोर दादा मारे, आधा बीच में तोरे भाई जी। बीचे रद्दा में तोरे डौकी भगा गे, सबला बिगाड़े तोरे दाई जी। चुप! चुप! कभू रामायण के भजन सुनास रे? ददरिया गाना ल गाथे। तोला एकरे बर सुनाय के हो रे? 12 बछर म गुवालिन चेहरा, 16 बछर म चुप, मार खाबे बतात हंव मैं। तोर मया म मैं ठाड़ सुखा गेंव, धर धर चलत। एकर बाद एक भी शब्द जुबान में लाने से नहीं, मोर से बुरा कोई नहीं बतात हंव। मोला झोलटू राम बना दे रे। कस रे, मैं तोला पूछथों, तोला सुंदर भगवान के भजन ला सुने के बचपन के भाई, बचपन के मित्र, बचपन के दोस्त समझे रहेंव, मगर तैं तो दोस्ती के नाम पे कलंक निकल गेस रे। अरे तोर जैसे साला तो चुल्लू भर पानी में जाके डूब मरना चाहिए। अरे तोला अपन भाई समझे रहेंव भाई, मगर तैं तो भाई के नाम पे कलंक निकल गेस यार। अरे सुंदर भगवान के भजन ला सुने के कतका बड़ा मंच ला सौंपे रहेंव, अउ तैं उल्टा पुल्टा भगवान के भजन ला गा के खुद तो मार खाबे रे पागल, तोर साथ मोला मार खाबे। आज के बाद तोर रास्ता अलग, मोर रास्ता अलग। तैं कोन, मैं कोन, समझे? और ये जो शकल है ना, एला चुपचाप यहाँ से गेट आउट कर। जा यहाँ से। आज के बाद मोला अपन शकल भी मत दिखाबे, समझे? ते छोड़त हस मोला? आय? हाँ, जा छोड़ दो, जा काज कर लेबे। ते मोला का छोड़बे रे? साले मैं तोला खुद तलाक देत हूँ। का ते मोर बाई असन तलाक देबे रे? शरम लागथे तोला? त बाईच मन दे सकथे, पुरुष मन नहीं दे सके तलाक। जा रे, तोर सरहा नाचा ल कोन देखही रे? मत देखना बे, अगर हमर नाचा सरहा रथिस नहीं, ये हमर थोथना देखे दोबारा नहीं बोला। इमन तोला देखे बर नहीं आए बे, इमन सब झन मोला देखे बर आए। नहीं, त एक बात बता, त एके झन आके नहीं नाच डारते, हमला काबर बलाय हस रे? त ते काबर आबे जुटहा? हैं, अच्छा, जुटहा ते हरस, तेकर से ते ये बुकिंग ले हस। अब तोला कोन बने लागी? जुटहा करत हे। हमर आज कोनो शौक नहीं। ते मोला मारेस ना? हाँ, मारेंव, काज कर लेबे जा। देत गए डंडा ले बरसाथों। मैं हाथ में मारहूँ ते का पीरे, डंडा के जरूरत नहीं, समझ गे? जा ना रे, हाँ, जा, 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 जा। मैं थाना जात रहे रिपोर्ट लिखाए बर। का रिपोर्ट लिखाबे रे? का रिपोर्ट लिखाबे? कइसे कहूँ जानथस, थाना वाला मन तो आए हे। हाँ, कइसे कबे? ई का थोड़े लिखही, थाना में जाहूँ त लिखही। अच्छा। मैं थाना में जाहूँ, कइसे कहूँ जानथस? पचेड़ा में नाचा देखे ल गे रहेंव, एदे टूरा मोला धरिस कि पुलिस वाला मन ही उचही अउ इतना पिटाई पिटही, साले टूरा टूरा ल धरथस बे कही। अच्छा, भगवान दिमाग तुही ल दे रे, दिमाग ला। कइसे हे मोर आइडिया फंसा के बताओ। ओए, जब पुलिस वाला मन मोला पकड़ही नी, त मैं कहूँ कि मोर का गलती हे कहिके, समझ गेस? त टूरा ल काबर धरे से, कइसे कहूँ जानथस? अरे पचेड़ा म सुंदर नाचा कार्यक्रम लगाय रिहिसे, अउ ये पी खा गे रिहिसे, हुल्लड़बाजी करत रिहिस। तेकर सेती समिति वाला मन ला कुकुर गति मारत रिहिसे। अरे मोर बचपन के भाई, ये बचपन के दोस्त हे, समझ के एला धरे हंव, का बचाय बर धरे हंव, काज कही रे? नी पते हे त मोर का दिमाग। हो दिमाग हे। ए दे बहा बहा ला अउ चीर दूं। तोला साले 376 में अंदर करवाऊंगा। हैं? अच्छा, मोला अंदर करवाबे? हाँ। मतलब छेड़छाड़ केस में? हाँ। अरे ते बंगाली के बहा बहा चीरस, चाहे यहाँ दंग दंगा किंजरस, समझ गेस? हाँ। पुरुष मन के कोई वैल्यू नहीं, हाफ पागल हे कदी तोला। अले बता, पुरुष मन के कोई वैल्यू नहीं। अउ महिला मन कथे त पुरुष मन कइसे फंस जाथे ना वो? अरे मतलब बोलना का चाहत हस, साफ साफ बोल तो ते। कई बार ना, कई ठो घटना अइसे रथे कि पुरुष मन के गलतीच नहीं रहे। महिला बस कह दे, "टूरा मोला अइसे करिस कि ओ नी गुने, ओ टूरा ल छरेक चालू।" ये कहाँ लाथे वो तुहर मन का फंसा के टेक्नोलॉजी हे वो? रोज दिन पेपर में पढ़ ले, रोज दिन। एक दिन का वाला खबर पढ़े रहेंव, कोन अपन डउका ल कुटी कुटी काट के ड्रम में भर दिस, ऊपर से सीमेंट ला छाप दिस। राजमिस्त्री बने, राजमिस्त्री मन। ओ दिन के ऊ पेपर में पढ़े हंव, अपन डउका ल नींद के गोली खवा दिस, अउ ओकर लवर सनी दतारी हंसिया म खचर खचर गोंद दिस। महिला मन से बड़ डर लागथे ददा, मोला तो सही तो। मोला खुद के डौकी सन सुते बर डर लागथे। रोज दिन पेपर में पढ़बे त नी डराबे। अरे मतलब कहना का चाहत हस रे? अउ ले त महूँ 3 महीना, 4 महीना नाच के आथंव, ए दे उसनिंदा रहूं, अइसे तकिया ल धर के नाकेच में दबा दिस त। हाँ, बड़ दिन में आथे रे कहिके। नहीं, कोई ठिकाना हे। बनेच करथो, जे पी खाथे नहीं, लातेच लात छरे करो। ओमन नशा में रथे त नी जाने। बिहना कन पूछी, "कइसे मोर गोड़ अब्बड़ हाथ पिरात होइस हे?" "ते त नाली में सुते रहे, छेतका गिर गे रहे, त नी पिराही," कहि देगा। काबर मारा रे? मारा। अबे, तोला शरीफ बने कोनो जरूरत नहीं, समझे? अइसे जइसे जानो मानो, अइसे आता जानवर कुछ नहीं करे हों। अरे, तोला रामायण के बात ला सुना के होते, का क्या है रे? ये कहाँ के बात हे रे? ये रामायण के बात हे? हाँ। मोला एक बात बता, रामायण में कते का लिखा हे रे कि घर के निकलती तोर ददा मरे, आधा बीच में तोर भाई, बीच रद्दा म तोर बाई भगा गे, सब ले बिगड़ते। कते का लिखा हे रे? एक कदे करके बात हे, तेला जानथस आनंद भैया? अच्छा, कते करके बात हे यार? ये वो समय के बात हे आनंद भैया। कते समय के? जेन समय राम, लक्ष्मण, सीता ला, सीता ला 14 साल के बनवास हो गे रिहिस हे। 14 साल के बनवास हो गे रिहिस हे यार। कोन कोन ला होय रिहिस हे? अतना भी भुलक्कड़ नहीं होना चाहिए, समझे? अब इच्छे बता, राम, लक्ष्मण, सीता ला होय रिहिस हे यार। चुप बे भोकवा। हाँ, भोकवा। ऊ पाय के बने पी खा के रामायण मत सुने करो रे कथे। अच्छा, मतलब कहना का चाहते हो? आजकल तो रामायण वाला मन मांधवा हो गे, बिना पिए कथा नहीं कहा हे। कोन ला बनवास होय रिहिस जानथस? कोन ला होय रिहिस यार? केकई माता केवल राम के बनवास मांगे रिहिस। अच्छा। ए लक्ष्मण अउ सीता के बनवास नहीं मांगे रिहिस हे। काबर जानथस? ओकर बड़े बेटा भरत ह राजगद्दी में बइठी राज करही कहिके। अच्छा। हाँ। केवल राम के बनवास मांगे रिहिस हे? हाँ। अच्छा, मोला एक बात बता, ते लक्ष्मण अउ सीता काबर गिस होही रे? ए मन जंगल में झपाय ल गे रिहिस। मैं बने कथों। ए मन ला थोड़े कहे रिहिस गा, ए मन ला बनवास जाहूं कहिके। अच्छा। जब राम ला बनवास होइस ना, लक्ष्मण कथे, का कथे? महूं जाहूं भैया, अइसे कथे। हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। अरे, वो भाई प्रेमी रिहिस यार। राम कथे, ते कहाँ जाबे छोटू? नवा नवा शादी हो, खाओ पियो, घर में सुते रहो भाई। नहीं भैया, महूं जाहूं, अइसे कहिस। मतलब जिद कर दी, जिद। भगवान के लीला अपरंपार हे नंद भैया। मतलब? ए दुनिया में भगवान मन जनम लेथे ना। अच्छा। कोई भी महापुरुष ए दुनिया में जनम लेथे ना, पूरा कहानी ला गढ़ के दुनिया में जनम लेथे। कइसे? लक्ष्मण काबर बनवास गिस जानथो दाई हो? काबर यार? रावण के बेटा मेघनाथ। अच्छा। ओला वरदान रिहिस हे। काय वरदान रिहिस यार? जे आदमी 14 साल ले नी सुतही ना, ओइच मेघनाथ ला मार सकथे। बाप रे, मतलब तोर के मतलब लक्ष्मण 14 साल ले नी सुते हे? 14 साल ले नी सुतिस लक्ष्मण ह। अच्छा, 14 साल ले नी सुतिस, ओला कहात रहे, तब जाके मेघनाथ मरिस कहात हे। तब जाके मेघनाथ मरिस। अच्छा, मोला एक बात बता, अउ कहीं एक आध दिन धोखा से लक्ष्मण मिलखी ल मार देतिस। अगर लक्ष्मण एक दिन भी सुत देतिस ना, हाँ। ये बेंदरा भालू ला कचर कचर एके झन कूद देतिस। मेघनाथ? मेघनाथ। बाप रे, इतना शक्तिशाली ये रिहिस हे। रावण अउ कुंभकर्ण ला आग जरूरत नहीं रिहिस हे। अच्छा। ओ पाय के बनवास गिस लक्ष्मण ह। अच्छा। हाँ। ए पाय के लक्ष्मण बनवास गिस। त मोला एक बात बता, ये तो बात लक्ष्मण के समझ में आ गे। लेकिन कहाँ जनक पुत्री माता सीता राजमहल में रहने वाली यार? एला का समझ चढ़ गिस रे जंगल में बनवास जाके? सीता काबर बनवास गिस? काबर यार? का मैं सबके ठेका ले हूँ? बोला, त कथा ला ते बताथे। पूछबे जा काबर गिस? नहीं त कथा ला ते बताता त नहीं बताबे। मोर हिसाब से बताऊं? हाँ। जब राम ला बनवास होइस ना, अच्छा। त सीता अपन दुख ला बताइस। जब सीता माता 14 साल के बनवास होइस, वो ह नी रोइस। अब ये कथा बतइया ले, शरम मनी ला। चुप बे। आंसू ह नी मैं निकला। कोन डारथों बे? भलाई के जमाना नहीं है रे। पहले अपन के आंसू ल पोंछे नहीं सके, हाँ, दूसरा मैं रोवत हों। सीता अपन दुख ल बताइस। अच्छा। हे प्राणनाथ, ये दे बिहाव हो कहाँ तुमला 14 साल के बनवास हो गे। हाँ। त इहाँ मैं घर में का करूँ? ये भाते साग रांधे बर थोड़े आऊँ। अच्छा, मतलब बोलना का चाहतस यार? नहीं गा, ते ह बाई ल बिहाव करके लान ले, ते 14 साल बर अंते जाबे, तब बिचारी भाते साग रांधे बर थोड़े आए। अरे यार, घुमा फिरा के मत बता, का बात हे, तेला साफ साफ बोल, समझ गे? तेकर ले ते भात साग मात रांध, तहूँ चल बनवास गिस। तीनों झन ल 14 साल के बनवास हो गे नंद भैया। बनवास हो गे यार। बन चले राम रघुराई हो नैना तरसथे हो जिउरा रोवथे ना। बन चले राम रघुराई हो नैना तरसथे हो जिउरा रोवथे ना। हो नैना तरसथे मोर मैया रोवथे ना। बन चले राम। अच्छा। तीनों झन ला बनवास होइस ना भैया। अच्छा। त राजा दशरथ ओकर दुख ला सहन नहीं कर पाइस। सहन नहीं कर सकिस जैसे यार। राम लक्ष्मण सीता बनवास गिस ना। बनवास गिस। राम राम कहत अपन प्राण ला त्याग दिस। त्याग दिस मोर भाई। ओही ला का केहेंव जानथस? का केहेस यार? घर के निकलती म तोर दादा मारे, आधा बीच में तोरे भाई जी। अच्छा, मोला एक बात बता, जैसे राम लक्ष्मण सीता ला 14 साल के बनवास होइस, ओकर दुख ला राजा दशरथ सहन नहीं कर सकिस, तेकर सेती राम राम कहत अपन प्राण ला त्याग दिस। बात सही है। लेकिन मोला एक बात बता, 14 साल के बाद घलो लक्ष्मण घर जिंदा आहे रे, वो कते कर आधा बीच में मरिस रे? कब मरिस जानथस? जब मेघनाथ लक्ष्मण के युद्ध होइस ना, निकालिस करताल ला बाण, लगा दिस लक्ष्मण ला शक्ति बाण। तहन कैसे होइस रे? आई लक्ष्मण पलट। ओ, साले जाने असन बजरंग बली में भेज देंव जाके। बजरंग बली कर। ओ समय ते आय नहीं रे होबे, बजरंग ले बली बता, बजरंग बली गिस संजीवनी बूटी लानिस त प्राण बचिस नहीं। नहीं कते भेजे रे? ओही ला केहेंव आधा बीच में तोरे भाई जी, बीचे रद्दा में तोरे डौकी भगा गे। चुप रह! तोर बाई ल नी कहांव भैया, राम के बाई ल कहात हंव। रावण भगा के लेगिस कि नहीं लेगिस ओला? जी, हरण करके लेगिस कथे रे। छत्तीसगढ़ी में भगा के लेगिस कथे। सबला बिगाड़े तोरे दाई जी। रामायण में मोर दाई काल बिगाड़ दूं, मोटका में दोहनी गज्ज लगा रबे। तोर दाई नहीं कहांव गा, तोर दाई ह त अभी घर में सुते रही। राम के दाई का, अगर कैकई माता 14 साल के बनवास नहीं मांगतिस, नहीं मांगतिस। राम लक्ष्मण सीता बनवास जातिस। बिल्कुल सही बात यार। न मेघनाथ मरतिस, हाँ। न रावण मरतिस, हाँ। न कुंभकर्ण मरतिस। अच्छा, मोला एक बात बता, अगर रावण नहीं मरतिस, अतका सुंदर दिवाली अउ दशहरा घलाक नहीं मनाते ना? नहीं मनाते। बने होगे चोरहा साले मर गे ते। भग रे! चोरहा साले कहना जरूरी है तोला? त हमर माता जी ल चोरा के लेगिन त चोरहा साले नहीं कहूं। अगर रावण नहीं मरतिस ना, पचेड़ा मातिस। अच्छा, नाचा देखे बर? त थोथना देखे ला। त थोथना चला देखी का? इधर टेंट के राड ला देखत हस? रावण आतिस। अच्छा, झुलना झुलही। अउ दुनों झन ल पहिली फांसी टांगतिस। हमन काय कर डारन त फांसी टांगही रे। ओकर राज में कहीं रामायण होय ना, भागवत होय ना, कहीं कार्यक्रम नहीं होय। ते रामायण के बात नहीं होय, त कहाँ के बात है आनंद भैया? मैं तोला एक बात कहथों भाई घनश्याम, अगर इसने साफ साफ बोलथेस नहीं, अतका कुकुर गति मार ला नहीं खाते। घुमा फिरा के बोलथे। अरे आजकल के रामायण पार्टी मन का कथे? कैसे करथे? उड़िया गाना, हिंदी गाना, छत्तीसगढ़ी गाना, भजन ला जोड़ जोड़ के गाथे। गाथे? त आजकल के रामायण पार्टी मन चलथे। बिल्कुल सही बात यार। आजकल सोझे कथा ल कबे त कोई नहीं सुने। काबर रे? ते राम राम कहत रह। हाँ। एमन 2 बजत ले एको झन नहीं रहे। सीधई का नाचा ठीक नहीं कि के रेंग दी। आजकल के पब्लिक मन ल ना घुमा फिरा कथा ल कबे ना त पसंद करथे आनंद। सही बात है यार। ई करके बात ल तोला गीत के माध्यम से, भजन के माध्यम से जोड़ के सुनाहूं आनंद। सुना हस यार। ए भाई घनश्याम, अरे मैं सचमुच यार कतना अच्छा बात ल बताएस, लेकिन मोरे समझ में गलती हो गई, मैं समझ नहीं पाया, तोला मारपीट के खेद देना मोर भाई। भाई घनश्याम, महान क्यों कतना रामायणिक आदमी हस यार। अच्छा, ते रामायणिक आदमी हस ना? मैं तोरे ठन परीक्षा लेंव रे। है? अच्छा, एक बात बता, ये का चीज है यार? ये का है भी? ये कारपेट तो है भैया। ये कारपेट नहीं होय यार। है? कारपेट नहीं होय। का है? गद्दा है, चल सुतबो। गद्दा। हाँ बाबा। है? हाँ, चुन्नू राम ध्रुव भैया की तरफ से पुरस्कार मिले है, रंगधारा परिवार के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। अरे, ये हमर धरती माता है, धरती माता। धरती माता है? हौ। इया? त एकर गुन गा ले। ई धरती माता है? त कैसे रे? पाँव परत धरती माता। आज जाने हो भैया बताई त भाई। हाँ? अब मैं बहिर बैठबेच नहीं करूँ भाई। चुप रह! कैसे पागल कस बात करथस यार? त धरती माता त काबर बहिर बैठ बोले बता। मैं तो अब ले ऐसे करहूँ। कैसे करबे? 50 किलो एरिया चुमड़ी ल धरहूँ। ओला कैसे करबे रे? हमर घर के आमा पेड़ में टांगहूँ। एक महीना ल बैठ के देखहूँ उनचे। मतलब, अरे वो बोरी भर जही रे। भर जही त चार झन लेबर नहीं करे सकहूँ रे। छी रे, ओला कोन लेबर उतारे बर जही रे? मोर संगवारी मन तो मंदवा हे सब झन। चलो बे, एक एक ठा सोले पीहू रे, चलो लेगो, ऐसे कर। सोले पीहू, हाँ। उतारही तहन कैसे करन भैया, कहीं नहीं। हाँ। चलो बे, खेत तन लेगो रे कम। खेत तन लेगी तहन कैसे करन गा, ऐसे कहीं नहीं। हाँ। चलो बे, खेत भर छीतो रे, ऐसे कम। आजकल जानत एरिया खातू कतका रेट बढ़त तेला। कहाँ दूसर के खातू ल छीतबे, वही अपनेच खातू ल छीतो ना। धान होही का? अतका मोट मोट कंसही हाइब्रिड फैले। अरे, उसने नहीं कहूँ रे पागल। जैसे हमर धरती माता है ना, एक दिन धरती माता म जनम लेहन, एक दिन धरती माता म समा जाना है। मतलब? मतलब ते मर जाबे। मर जाबे। मैं मर जाहूँ। अरे, ते मर जबे। भाई घनश्याम, सुनत हस? ये दुनिया में जेन भी प्राणी जनम ले हे ना, ओला एक ना एक दिन ये दुनिया छोड़ के सब ला जाय लगही रे। अरे, चिरई से लेकर चुरगुन तक, चांटी से लेकर हाथी तक, एक ना एक दिन सब मरही नहीं। वइसने एक ना एक दिन सबके पारी आही, एक दिन तोरो पारी आही, एक दिन मोरो पारी आही। ये दुनिया में कोनो नहीं रहय मोर भाई। भैया, आदमी मन काबर मरथे गा? अरे यार, ये तो दुनिया के रीत हे मोर भाई, जे दुनिया में आहे ना, ओला दुनिया ले जाय लगही। अरे, भगवान से यहाँ मर गे तो हमन दोनों झन इंसान के का रे? कोई गारंटी नहीं। भैया। का यार? मैं मर जाहूँ ना गा? हाँ, ते मर जाबे। हम कोन काकर नाचा ल देखहू तुम? नहीं, अतका बड़ संसार में नाचा वाला मन के कमी हे। भैया। का यार? एक बात पूछों, सीरियस बात। अबे, अभी मरना नहीं हे, सीरियस मत होते, दिमाग खराब। भैया। हाँ, बता, बता, तोर बात ला सुनहूँ भाई, बता। मैं मरहूँ तहन मोर आइटम ला कोन लाइन मारही गा? मैं अतका सीरियस बात करत हँव, मजाक सूझे, मजाक। आइटम के परे। त बिचारी नहीं रोही गा मैं? हाँ, कसम, तोला ओकर रोना दिखत हे, हैं? ओकर रोना दिखत हे रे। अरे, जेन महतारी तोला 9 महीना ले कोख में रखिस, जेन महतारी तोला जनम दिस, जेन महतारी के वजह से दुनिया में आज दुनिया ल देखेस, ओकर आँख के आंसू नहीं दिखत हे, हाँ? अरे, जेन बाप के उंगली ले पकड़ के ते चलना सीखेस, ओकर आँख के आंसू नहीं दिखत हे का? दू चार दिन के प्यार के चक्कर में पड़ेस ओ आइटम, ओकर आँख के आंसू दिखत हे, हाँ? ए भाई घनश्याम, अरे जे प्यार प्यार कहत हस ना, कसम से कहत रहेंव, तोर मरे के बाद मुश्किल से मुश्किल तोर बर एक दिन रोही, दू दिन रोही, ओकर बाद ओकर आँख के आंसू सुखा जाही अउ दूसरे साथ शादी करके चल दिही अपन ससुरार। अउ हाँ, तोर फोटो ल एक ठन दीवाल में टांग दिही, एक ठन इसने माला, गजल स्माइल, हो गे, आइटम करत हे। माँ बाप के रोना नहीं दिखत हे, आइटम कर। ए भैया। का रे? सही बात ल मोर, आज मोर आँखी ल खोल दे नंद भैया। ए दुनिया में जनम ले हन ना दाई हो। अच्छा। ए दुनिया ला सब ला छोड़ के जाय लगही। अब समझेस मोर भाई? खाली हाथ आय हन। आय हन। अउ खाली हाथ जाय लगही। जाय लगही यार। ओ पाय काय कथों जानथस? काय कथस? तोला मोला सबला जाना हे, तोला मोला सबला जाना हे, फेर तो जाए के तो 10 बहाना हे, फेर तो जाए के तो 10 बहाना हे। तोला मोला सबला जाना हे, तोला मोला सबला जाना हे, फेर तो जाए के तो 10 बहाना हे, फेर तो जाए के तो 10 बहाना हे। कोनो ह जाथे खेलत कूदत, कोनो ह जाथे जवानी मा। कोनो ह जाथे खेलत कूदत, कोनो ह जाथे जवानी मा। कोनो ह जाथे बुढ़त काल मा, कोनो ह जाथे जवानी मा। ये जीवन के का ठिकाना हे, ये जीवन के का ठिकाना हे, फेर तो जाए के तो 10 बहाना हे, फेर तो जाए के तो 10 बहाना हे। ओ पाय का कथों नंद भैया? काय कथस यार? हाड़ मांस के काया बने हे। काया बने हे। अउ जियत हीरा जस अमोल हे। अमोल हे। अउ मरे म कौड़ी के दाम नइ हे। फुटहा मांदर कस खोल हे। फुटहा मांदर कस खोल हे। भाई घनश्याम, कतक जान ले दुनों झन नाचबो रे? सही बात हे भैया। एक काम करना यार। अब तोर भारी पहचान हे, ते का झन पहचान वाला। संगवारी बलाय लगही। फेर मोर साढ़ू आ।